रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। आगे होलौ जब से बियाहवा काहे पवित्र बानो ही अछहुड़ी जाके ससुराल। होलौ जब से बियाहवा काहे पवित्र बानो ही अछहुड़ी जाके ससुराल। आगे दीपका छहुड़ा तोहरा के पटैले हलौगे अछहुड़ी हानि जब कुमार। रंजितवा छहुड़ा तोहरा के पटैले हलौगे जब तू हानि कुमार। आगे एगो दूगो नाही तू त रखल हानि गे छहुड़ी चर चर गो यार। आगे एगो दूगो नाही तू त रखल हानि गे छहुड़ी चर चर गो यार। रौशनमा छहुड़ा तोहरा के पटैले हलौगे छहुड़ी हानि जब कुमार। विकसवा छहुड़ा तोहरा के पटैले हलौगे जब तू हानि कुमार। जब तू हानि कुमार। विकसवा छहुड़ा तोहरा डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। आगे भातारा से पहिले टेस्ट कैले हलौगे छौड़ी दुनू तोरा अनार। आगे भातारा से पहिले तोरा चिखल हलौगे छौड़ी पकल तोरा अनार। आगे रबिया छहुड़ा तोहरा के पटैले हलौगे छौड़ी हानि जब कुमार। रौशनवा छहुड़ा तोरा के सटैले हलौगे छौड़ी हानि जब कुमार। आगे एगो दूगो नाही तू त रखल हानि गे छौड़ी चर चर गो यार। आगे एगो दूगो नाही तू त रखल हानि गे छौड़ी चर चर गो यार। रौशनमा छहुड़ा तोहरा के पटैले हलौगे छौड़ी हानि जब कुमार। विकसवा छहुड़ा तोहरा के पटैले हलौगे जब तू हानि कुमार। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। आगे राइटर सुदामा अनुपम कर देतौगे छौड़ी ससुरा में गोहार। आगे यो जीतो शर्मा सुदामा कर देतौगे छौड़ी ससुरा में गोहार। विकसवा छहुड़ा तोहरा के पटैले हलौगे छौड़ी हानि जब कुमार। आगे परदीप परदेसी तोरा सटैले हलौगे छौड़ी हानि जब कुमार। आगे एगो दूगो नाही तू त रखल हानि गे छौड़ी चर चर गो यार। आगे एगो दूगो नाही तू त रखल हानि गे छौड़ी चर चर गो यार। दीपकवा छहुड़ा तोहरा के पटैले